पूजन विधि केर बरस सी पास्का केर छठवां एतवार, मई महीना केर 25 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 14 वचन संख्या 23 से 29 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। यीशु कहलाइन, अगर क्यों मोके प्यार करी तो वो मोर शिक्षा के मानी, मोर आबा उके प्यार करी और हमरे उकर ठिन आई के उकर में बसा करब। वो मोके प्यार जे मोके प्यार नी करेल से मोर शिक्षा के नी मानेल। जे शिक्षा तोहरे सुनाल से मोर नहीं, मगर वो आबा के रह के जे मोके भेजलाक। मोय तोहर संगे राहेक समय तोहरे मन के इतने हैं बताऊँ, मगर वो सहायता देवैया वो पवित्र आत्मा जके आबा मोर नाव से भेजी तोहरे के सब कोनो बुझाई देवी। मोय जे कोनो तोहरे के बताऊँ वो कार याद करवाई। मोय तोहर लगिन शांति छोड़ जात हूँ, अपन शांति तोहरे के देवात हूँ। वो दुनिया के शांति जैसन ना लगे, तोहर जीव ना घबराओ, डरू ना बनवा। तोहरे मोके ये कहे सुनला मोय जाथों कि जाथों और फिर तोहर टीन घुर आबो। अगर तोहरे मोके प्यार करबा तो खुश होता कि मोय आबा टीन जाथों, कारण कि आबा मोर से बाढ़ है के मोय तोहरे के आगे हैं ये बता लो, जकर से ईसन होवाल से तोहरे विश्वास करबा। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार केर संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है के मोरे केर आगे यीशु केर करार अनुसार पवित्र आत्मा हमार विशेष सहायक और वकील है काई, जे हमार बगल में रह के हमरे के रक्षा करें, हमरे के यीशु के सिखाल वचन मन के याद करवाएं और जीवित प्रभु यीशु के शांति के वरदान हमरे के देवें। छोटका रूप में कहा बोले मुख्य विषय है के पवित्र आत्मा भेजे के करार और क्रिस्तीय जीवन में उकर काम। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु ये दुनिया के छोड़ के अपन आबा ठिन जाए के आगे चेला मन के दिलासा और आसरा के बचन मन के सुनालाई। वो कहलाई कि जे मन उके प्यार करें और उकर शिक्षा मुताबिक चलें से मन के दिल में वो और आबा अपन भेजाल पवित्र आत्मा के जरिए सब दिन लगिन बसा करवाएं। वो चला मन के आसरा दे के कहलाई कि वो ये दुनिया छोड़ के अपन आबाटिन जायक बेरा वो मन के टूरा छुआ टूरा टप्पर लेके छोड़ के नी जबाएं। वचन संख्या 18 अध्याय 14 अनुसार अपन जगह में वो और एक मददगार चाहे और एक विशेष सहायता देवैया वकील के भेजवाएं। वचन संख्या 16 अनुसार नवा नियम पुस्तक में संत जोहन के लिखल पहला चिट्ठी में हमरे पढ़िल कि यीशु ख्रीस्त ईश्वर के बेटा निजे एक मददगार वकील है काएं। पहला जोहन अध्याय 2 वचन संख्या 1। आज के सुसमाचार में यीशु अपने के छोड़ के उकर अलावा और एक दूसरा मददगार चाहे सहायक के बारे गुठियान वो है कान पवित्र आत्मा। वो पवित्र आत्मा के मदद के एक वकील के सहायता संगे तुलना करें। पवित्र आत्मा के मदद कौन किस्म के मदद है के जेनियर अदालत चाहे कोर्ट कचेरी में एक वकील जेमन कोनो केस धैर्य के कठिन जायन से मन के पखिया लड़ेल। और विरोधी पार्टी के चालबाजी से अपन पार्टी के रक्षा करे बच्चा वह यार पवित्र आत्मा ख्रीस्त विश्वासी मन के पखिया लड़न और वो मन के विश्वास के बैरी मन से और दुनिया के खराब वातावरण से बचाओ चाहे रक्षा करें। सेकर से जीनियर आदमी मन कोर्ट में कोनो केस लड़ाई झगड़ा और मारधार के केस हो चाहे जमीन संबंधी केस हो लड़े लगी एक वकील के धरें। वह यार हमरे के हो दुनिया में पाप के परीक्षा माया मोह शैतान के छल कपट से लड़े लगिन पवित्र आत्मा के सहारा मांगे चाहिए। पाप और खराब काम में फंसे के जब खतरा रहेल चाहे मन में पाप बटे चाहे पाप बटे चाहे पाप करे या नहीं करे केर घिचा टना दुविधा होवेल ता पवित्र आत्मा के इंजोत और लुरबुद्धि के वरदान मांगे चाहिए। का हमरे पवित्र आत्मा के शक्तियों पर विश्वास करके ओके विश्वास में हमार पखिया अपन पक्ष में अपन बगल में बोलाइल की। आज हमार दुनिया में कईनों किस्म के प्रलोभन बुराई बटे घिंचावा है, कईनों ठो समस्या आहे जकर कोनो समाधान न के। दुनिया के कईनों ठो विचारधारा सुसमाचार के विचारधारा के बिल्कुल उल्टा जाए। हमार दुनिया में बुराई के शक्ति इतना जोर शोर से काम करेल कि कईनों बेर हमरे के अपन विश्वास के विरुद्ध जाए परीक्षा होल और वो परीक्षा में हमरे गिर जाए। कभी कभी हमार मन में इतना घिचटना होवेल कि हमरे कौन के ले जाब और कौन के छोड़ब, कौन के करब और कौन के नहीं करब, सेकर फैसला करे नहीं पारिल। इसन हालत में पवित्र आत्मा हमारे संगे रही के दुनिया के परीक्षा प्रलोभन माया मोह और बुराई संगे लड़े लगिन विशेष सहायता देवेन और हमरे के दिलासा और खातिर दे के ठीक फैसला करे, ठीक विषय के चुने और ठीक डहर जाए लगिन सलाह देवेन। आज के सुसमाचार पाठ में यीशु पवित्र आत्मा के दूसरा गोटे काम के बताएं। जे कोनो यीशु हमरे के बताएं और सिखाएं वो के याद करवाए और यीशु के वचन के अर्थ के यखन के परिस्थिति लगिन समझाई देवे। वचन संख्या 26 के अनुसार पवित्र आत्मा ये एक शिक्षक, मार्गदर्शक और डहर बतैया है का ये स्वर्गीय गुरु नियर वो हमरे के यीशु के शिक्षा के बुझे और के यखन के परिस्थिति अनुसार लागू करे लगे मदद करें। पवित्र आत्मा यीशु के शिक्षा के बदली करके कोनो नया बात के नहीं जोड़ें और जोड़े के नहीं पारें, मगर यीशु के वचन के अर्थ असल अर्थ बुझे और यखन के जुग और परिस्थिति लगे के लागू करे के लिए लूर बुद्धि इंजोत के वरदान देवेन। जे बेरा हमरे भूल विचार में रहिल, भूल विचार में चाहे गलत फैसला करे वो प्रे रहिल, यानी भूल विषय के चुने को प्रे रहिल, चाहे खराब डहर जाए खोजिल, चाहे कोनो खराब काम करे को प्रे रहिल, से कारण पवित्र आत्मा अचानक हमार मन में सुसमाचार के वचन के और ओकर संदेश के बारे सुनाल कोनो उपदेश के बात के मन में लानन, जेकन हमरे दुनिया के अनेक गड़बड़ सड़बड़ और खराब बात मन के सुनील और खराब काम मन के देखील, से कन का हमरे पवित्र आत्मा के इंजोत बुद्धि और सलाह मांगिल की एक विश्वासी आदमी लगिन पवित्र आत्मा सबसे बढ़िया डहर बतैया मार्गदर्शक है काई। पवित्र आत्मा और गोटे पवित्र आत्मा के और गोटे काम है के जी उठाल यीशु के शांति के वरदान के हमार दिल में भीतराए और दुनिया में ओके संचार करे। जो भी शांति जी उठाल यीशु के वरदान है के पवित्र आत्मा यीशु के शांति के हमार दिल में संचार करें और अशांति बेरा घबराल माओ हमार घबराल मन के शांत करें। जी उठाल यीशु के देवाल शांति के वरदान काहे के जे के पवित्र आत्मा हमार दिल में संचार करेल। यीशु के शांति के अर्थ खाली लड़ाई झगड़ा से दूर रहे ना लगे, मगर एक दूसरा संगे रिश्ता लगाई के मेल मिलाप और समझौता में जिए के खुशी है के। बाइबल में शांति के माने है के केकरो केकरो से झगड़ा लड़ाई नहीं करे, चाहे केकरो मामला झमेला में नहीं ढुके और चुपचाप अपन दुनिया भीतरे रहे ना लगे। चाहे माड़ा में बैठ के जप करे, चाहे तपस्या करे हो ना लगे। बाइबल के अनुसार शांति के अर्थ तनिक दूसरा है। यीशु के शांति दूसरा मन संगे मजबूत और अच्छा संबंध जोड़े से, मेल मिलाप लगे बेस कदम उठाए से और मेल प्रेम के समाज समुदाय गठन करे से एकला मिले परेल। सेकर से यीशु कहन कि उकर शांति दुनिया के शांति जैसन ना लगे। मानी यीशु के अनुसार दुनिया हमरे के ई रकम के शांति देवे नहीं पारी, कारण कि दुनिया के नेता मन चाहे गांव घर के पंच और मुखिया मन लड़ाई करैया दुई टो पार्टी के बीच खाली समझौता करके लड़ाई बंद करे का और शांति समाधान के फैसला करे पारे। गांव घर के अगुआ मन कोनो झमेला और फैसला करके फैसला कागज में दस्तखत करवाए के अकला परेन। उमन आदमी मन के दिल में पछतावा सिर जाए, उमन के दिल परिवर्तन करे नहीं पारेन। चाहे उमन में क्षमा, मेल मिलाप और मान फिराव के सोच पैदा करे के नहीं पारेन और दुई जन के टूटल दिल के जोड़े के नहीं पारेन। मगर एक विश्वासी आदमी लगिन पवित्र आत्मा ये काम के करेक परेल का हमरे मान ये किस्म के शांति लगिन तरसील और कर लगिन बिनती और काम करिल की गांव घर में हमरे मेल मिलाप के काम में भागी होई के शांति के दूत बनिल के अनमेल फूट अनबन अशांति सिरजैया भूत लेके काम करिल। मगर ये सब बात मन के खाली पाठ में सुन ले चाहे उपदेश में सुन ले कोनो फायदा के नहीं होगी। अनेक कैथोलिक विश्वासी मन के जीवन में पवित्र आत्मा के भक्ति और उकर संगे मित्रता बिल्कुल कमती आए। पवित्र आत्मा के खाली संगत बिनती सुर कर एक बेरा उतारे आत्मा सृजनहार कहन। उपवास बिनती के शुरुआत में और करिश्माई प्रार्थना में पवित्र आत्मा के याद करल जाए उकर गीत गावेल। बाकी समय बागरा मन लगिन पवित्र आत्मा एक अनजान ईश्वर लेके दूर में रहें। वो कठिन व्यक्तिगत भक्ति करे केर अभ्यास बहुत कमती मन केर आहे। कईनो जन छुआ मान के एक पेरुआ चराई सोचन। जब तक हमरे पवित्र आत्मा के हमार जीवन के साथी मान के वकर शक्ति ऊपर विश्वास करके व्यक्तिगत रूप से ओके हमार बगल में नहीं हका, तब तक वो पाठ में चाहे ज्ञान में एकला रही, दिल में नहीं आवी। सेकर से एकले रहे बेरा, डहर हिटेक बेरा, कोनो दुविधा में पड़े बेरा, कोनो बड़ फैसला करे के आगे ये लेके विनती करे के अभ्यास दरू उके पवित्र आत्मा के माने मन ये लेके हकाऊ, हे पवित्र आत्मा मोर सहायक, मोर वकील, मोर बगल में रहो, मोर पखिया रहो, मोर पक्ष में लड़ू, मोर रक्षा करू, मोके बुराई से बचाऊ। हमरे मान विनती कराब, हे पवित्र आत्मा, प्रभु के आत्मा रवरे की शांति देवैया आओ, मोर संगे मोर बगल में रहो, मोके डहर बताऊ, मोर दिल में वो शांति के देऊ जे के दुनिया कहियो देवे के नहीं पारी। आमेन, हालेलुया।